पूर्वांचल की आवाज। इस्लामपुर के गोलपखोर थाना क्षेत्र के पंजीपारा अंतर्गत नियामतपुर भटियापारा इलाके में हुए शूट आउट मामले में पुलिस ने बड़ी कार्रवाई करते हुए 2 आरोपियों को गिरफ्तार किया है। पुलिस ने आरोपियों के पास से एक बंदूक और 1 राउंड जिंदा कारतूस बरामद किया है। बताया जा रहा है कि 6 जनवरी को शाम नियामतपुर भटियापारा इलाके में अचानक हुई फायरिंग की घटना से इलाके में दहशत फैल गई थी। इस घटना में मोहम्मद इरफान और महफूज आलम नामक 2 व्यक्ति गोली लगने से घायल हो गए थे। दोनों को इलाज के लिए अस्पताल में भर्ती कराया गया था। घटना की जांच के बाद पुलिस ने पंजीपारा के सतवीता गांव निवासी अमजद अली को गिरफ्तार कर पुलिस हिरासत में लिया। पूछताछ के दौरान मिले अहम सुरागों के आधार पर पुलिस ने इस्लामपुर थाना क्षेत्र के रामपुर इलाके में इस्माइल उर्फ छोटू नामक एक और बदमाश को दबोच लिया। गिरफ्तार आरोपियों के निशानदेही पर पुलिस ने 1 बंदूक और 1 राउंड जिंदा कारतूस बरामद किया है। पुलिस का दावा है कि यह शूट आउट पैसे के लेन देन के विवाद को लेकर अंजाम दिया गया था। আপনারা জানেন যে গত 6 জানুয়ারি পাঞ্জিপাড়াতে মজলিসপুর ভাটিয়া বস্তিতে একটা ফায়ারিং ইনসিডেন্ট হয়েছিল, যেটাতে 2 জন বুলেট ইঞ্জুরি পায় এবং ওই ভিকটিমের ফ্যামিলি মেম্বারের কমপ্লেন্টের ভিত্তিতে গোয়ালপুকুর থানায় একটা কেস রুজু করা হয়। যে কেস হচ্ছে 10/26। কেসটা রুজু করা হয়েছিল 2 জন আননোন দুষ্কৃতীর বিরুদ্ধে। কি অভিযোগ এটা ছিল, 2 জন আননোন দুষ্কৃতী বাইকে করে ওদের উপর ফায়ারিং করে। তো সেই অভিযোগের ভিত্তিতে কেস করার পরে আমরা ইনভেস্টিগেশন শুরু করি। ইনভেস্টিগেশনের পর প্রথমে আমরা অ্যারেস্ট করি আমজাদ আলী, একজন অ্যাকিউজডকে। ওনার বাড়ি হচ্ছে সাতভিটা পাঞ্জিপাড়াতে। ওনাকে পিসি রিমান্ড নেওয়া হয়। পুলিশি জিজ্ঞাসাবাদে উনি ওনার দোষ স্বীকার করে এবং এই অপরাধের সাথে জড়িত আরেকজনের নাম ডিসক্লোজ করে, যার নাম হচ্ছে ইসমাইল এলায়েস ছোটু ধনতলা। ওনারা 2 জন মিলে এই ঘটনাটা ঘটিয়েছিল, সেটা ওনারা পুলিশি জিজ্ঞাসাবাদে স্বীকার করেছে। আমরা প্রিলিমিনারি ইনভেস্টিগেশনে যেটা পেয়েছি, বাইকে যে 2 জন ছিল তাদের মধ্যে বন্ধুত্ব ছিল। তারা মজলিসপুরে কোনো একটা তাদের রিলেটিভের বাড়িতে গিয়েছিল, ফেরার পথে এই ঘটনাটা ঘটে। তো তদন্তে এটা জানা যায় যে এই ঘটনাটার পিছনে মেন উদ্দেশ্য যেটা ছিল সেটা হচ্ছে ওই ইরফানের সাথে ব্যবসায়িক একটা শত্রুতা ছিল। সেই ব্যবসায়িক শত্রুতার জন্য এবং ওনারা দীর্ঘদিন ধরে রাজস্থানে কাজ করতো, তো সেই ব্যবসায়িক শত্রুতার জন্য এই ফায়ারিং ইনসিডেंट। किशनगंज का सबसे प्रीमियम फैशन डेस्टिनेशन दी अरविंद स्टोर। यहाँ आपको मिलता है वर्ल्ड क्लास प्रीमियम फैब्रिक कलेक्शन, जिससे आप अपनी पसंद का सूट, ब्लेजर और एथनिक वेयर स्टिच करवा सकते हैं। साथ ही पाइए शानदार रेडीमेड कलेक्शन और किशनगंज में पहली बार कस्टम जीन्स टेलरिंग का अनुभव। बेहतरीन स्टिचिंग और हर चीज में परफेक्शन के साथ अपनी स्टाइल को दीजिए एक नया नाम। आज ही आए दी अरविंद स्टोर, शिव शक्ति कॉम्प्लेक्स, भगत टोली रोड, किशनगंज।